आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश दी सरकार श्री अमरनाथ जी दे श्रद्धालुएं गी आलमी सतह दियां स्हूलतां उपलब्ध करोआने लेई वचनबद्ध ऐ। उनें श्री अमरनाथ श्राइन जातरा लंगर ते भंडारा एसोसिएशनें कन्नै गल्लबात कीती। पट्टीदर्ज जातिएं ते पट्टीदर्ज जनजातिएं पर होने आलिएं ज्यादतिएं खलाफ अज्ज राश्ट्री सतह दी हैल्पलाइन शुरू कीती जा'रदी ऐ। मुल्ख 2001 च संसद पर होए दे आतंकी हमले दे शहीदें गी अज्ज श्रद्धांजलि भेंट करा'रदा ऐ ते पैरा एथलीट चंदीप सिंह होरें पैरा वर्ल्ड ताइक्वांडो चैंपियनशिप च चांदी दा तगमा जित्तियै इतिहास रची दित्ता। चंदीप आलमी सतह उप्पर ऐसा बड्डा मुकाम हासल करने आले जम्मू कश्मीर दे पैह्ले पैरा एथलीट बनी गे न। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक स्नेहा। मुल्ख जिसलै कोविड टीकाकरण अभियान तैह्त 150 करोड़ टीके लाने दी दिशा च अग्गै बधा'रदा ऐ, तां कोरोना वायरस दा नमां स्वरूप सामने औना चिंता बधा'रदा ऐ। साढ़ी श्रोताएं सोआं अपील ऐ जे ओह् तौले थमां तौले कोविड थमां बचाऽ लेई दवै टीके लोआन ते होर लोकें गी बी टीका लोआने आस्तै प्रेरित करन। मेहरबानी करियै इ'नें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मूंह पर मास्क लाओ, 2 गज दी सुरक्षित दूरी बनाइयै रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड कन्नै सरबंधत कुसै बी जानकारी ते मार्गदर्शन आस्तै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबर पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार श्री अमरनाथ यात्रा पर औने आले श्रद्धालुएं गी लंगर ते भंडारे दे अलावा होर दूइयां आलमी सतह दियां सुविधां उपलब्ध करोआने आस्तै वचनें बज्झी दी ऐ। श्री अमरनाथ जी दी यात्रा दौरान लंगर ते भंडारा लाने आली एसोसिएशनें दे मिम्बरें कन्नै लेफ्टिनेंट गवर्नर होरें कल नमीं दिल्ली च गल्लबात कीती। श्री अमरनाथ बर्फानी लंगर संगठन ते श्री अमरनाथ यात्रा भंडारा संगठन दे 20 नुमाइंदें लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै मलाटी कीती। इस दौरान यात्रा गी बवस्था आले ढंगै सिर संपन्न करोआने लेई बक्ख-बक्ख पैह्लुएं पर चर्चा कीती गेई। पट्टीदर्ज जातिएं ते पट्टीदर्ज जनजातिएं पर अत्याचारें खलाफ इक राश्ट्री हैल्पलाइन शुरू कीती जा करदी ऐ। एह् हैल्पलाइन दिन रात उपलब्ध होग, जेह्दा टोल फ्री नंबर ऐ 14566। एह् सेवा हिंदी, अंग्रेजी ते कन्नै राज्यें ते केंद्री राज प्रबंध आह्ले इलाकें दी प्रादेशिक भाशाएं च उपलब्ध होग। इस हैल्पलाइन दा मकसद एह् ऐ जे कनूना दे प्रावधानें दे बारे च जागरूकता पैदा कीती जा, जिंदा मकसद फर्कोफर्की गी खत्म करना ते सब्भनें गी सुरक्षा उपलब्ध करोआना ऐ। अमले, सार्वजनिक शकैतें ते पिंशनें सरबंधी मैह्कमे दे केंद्रीय राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें इस गल्लै गी बी पक्का कीता ऐ जे नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार केंद्री जांच ब्यूरो, सीबीआई, ते जांच सरबंधी ऐसे होर दूए इदारें दी निरपक्खता ते खुदमुख्तयारी गी बरकरार रक्खने ते इनेंगी होर तगड़ा बनाने लेई वचनें बज्झी दी ऐ। कल नमीं दिल्ली च सीबीआई सदर दफ्तर च आयोजित अलंकरण समारोह दौरान बोलदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भ्रष्टाचार गी बिंद बी बर्दाश्त नेईं करना, पारदर्शिता यकीनी बनाना ते आम लोकें बक्खी ध्यान केंद्रित करना सरकार दे प्रशासनिक नजरिये गी तैय करने आह्ले त्रै मुक्ख मंत्र न। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल कोविड दे 126 नमें मामले सामने आए। इंदे चा 15 मामले जम्मू डिवीजन थमां ते 111 मामले कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां हे। इनें नमें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे प्रदेश च अजें तगर सामने आए दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी 3,38,871 होई गेई ऐ। इस लागै करी कल कश्मीर खित्ते च चार मरीजें दी मौत दी बी खबर ऐ। पिछले 24 घैंटें दौरान कोविड थमां बचाऽ आह्ले 20,499 टीके लाए गे न। अजें तगर 1,72,71,653 टीके केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च लाए जाई चुके दे न। कोविड मुजब लोड़चदे व्यवहार ते सरबंधत नियमें कायदे दी अमलावरी करोआने सरबंधी दल नै बिजन मास्क लाए दे ते लोड़चदा समाजी छिंडा नेईं बनाई रक्खने आह्लें पर रामबन जिले च जुर्माना आयत कीता ऐ। कनून नाफिज करोआने आह्ले दल नै 26,900 रपेऽ बतौर जुर्माना वसूल कीता। अजें तगर इस दल नै 72,22,000 रपेऽ वसूल करी लैते दे न। सरबंधत अधिकारिएं लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् मुंहै पर मास्क लान, लोड़चदा समाजी छिंडा बनाई रक्खन ते नेड़े दे टीकाकरण केंद्रै पर जाइयै कोरोना सोआं बचाऽ आह्ला टीका बी पक्क गै लगोआई लैन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। अज्जै दा सवाल ऐ, इस आवाज गी पंछानो। क्योंकि अक्सर मेरे पास कई नौजवान आते हैं कि सर, मुझे भारतीय सेना में नौकरी चाहिए। मैं उन्हें यही बोलता हूं कि भारतीय सेना नौकरी का साधन नहीं है। नौकरी लेनी है तो रेलवेज में जाइए, पीएंडटी में जाइए, और बहुत से जरिए हैं, अपना ओन बिजनेस खोल लीजिए। अगर भारतीय सेना में आना है तो कठिनाइयों का सामना करने के लिए आपको काबिल होना पड़ेगा, आपको मानसिक और शारीरिक रूप से काबिल होना पड़ेगा। एह्दा जवाब तुस साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। राष्ट्र अज्ज संसद भवन पर 13 दिसंबर 2001 च होए दे आतंकी हमले दे शहीद होए दे शहीदें गी श्रद्धांजलि भेंट करा'रदा ऐ। 20 ब'रे पैह्ले अज्जै दे रोज हथेयारें कन्नै लैस पंज आतंकवादिएं संसद परिसर च गोलीबारी कीती ही। 30 मिंटें तगर चली दी गोलीबारी दौरान लश्कर-ए-तैयबा ते जैश-ए-मोहम्मद आतंकवादी संगठन दे पंजें आतंकवादिएं दा सफाया करी दित्ता गेआ हा। इस हमले दे दौरान संसद भवन दे अंदर 100 सांसद मौजूद हे। डोडा जिले दे 100% दिव्यांग लोकें गी कल्याणकारी योजनाएं दे लाह् उपलब्ध करोआना यकीनी बनाने लेई समाज कल्याण विभाग डोडा ते कृत्रिम अंग सरबंधी भारतीय कारपोरेशन एलिम्को पासेआ गंदोह च दिव्यांग लोकें गी सहायता उपलब्ध करोआने सरबंधी स्कीम तैह्त लोआया गेदा च'ऊं दिनें दा कैंप संपन्न होई गेआ। एलिम्को दी टीम नै इस कैंप दौरान 560 लोकें दे ब्यौरे दर्ज कीते। इंदे चा 275 दी शिनाख्त दिव्यांग लोकें दे तौर पर कीती गेई, जिनेंगी बक्ख-बक्ख किस्म दे करीबन 400 उपकरण ते मशीनां मुफ्त उपलब्ध करोआइयां जाङन। इस सहायता दे कन्नै इनें लोकें दा जीवन सौखा बनी जाग। जम्मू कश्मीर दे रौह्ने आह्ले पैरा एथलीट चंदीप सिंह होरें इस्तांबुल च 9मीं para world taekwondo championship दे कल होए दे मर्दें दे 80 किलोग्राम शा मते भार वर्ग आह्ले मुकाबलें च चांदी दा तगमा जित्तियै इतिहास रची दित्ता ऐ। पैरा ताइक्वांडो वर्ल्ड चैंपियनशिप दे इतिहास च एह् भारत दा पैह्ला-पैह्ला तगमा ऐ। उपराज्यपाल हुंदे सलाहकार फारूक खान होरें अंतर्राष्ट्रीय पैरा ताइक्वांडो एथलीट चंदीप सिंह गी 9में पैरा वर्ल्ड ताइक्वांडो प्रतियोगिता च चांदी दा तगमा हासल करने पर मबारकबाद दित्ती। एह् प्रतियोगिता 9 थमां 12 दिसंबर तगर इस्तांबुल च करोआई गेई। अपने सनेह च सलाहकार खान होरें आखेआ जे खडारी नै बेहतरीन प्रदर्शन कीता ऐ। उनें मेद जाहिर कीती जे औने आह्ले दिनें च जम्मू कश्मीर ते मुल्खै लेई ओह् होर बी तगमे हासल करङन। चंदीप होर जम्मू कश्मीर दे पैह्ले पैरा एथलीट न जिनें विश्व सतह पर बेहतरीन प्रदर्शन कीता ऐ। जम्मू कश्मीर लोक सेवा आयोग नै कल जम्मू ते श्रीनगर च असिस्टेंट रजिस्ट्रार कोआपरेटिव सोसाइटी लेई इम्तेहान करोआया। कुल 30,729 योग्य मेदवारें चा 19,370 नै इम्तेहान दित्ता। आयोग आसेआ जम्मू ते कश्मीर दौनें खित्तें च इम्तेहान लेई 73 केंद्र कायम कीते गेदे हे। जम्मू च अज्ज मौसम आमतौर पर साफ रौह्ग। जम्मू च घट्टोघट्ट तापमान 8 डिग्री सैल्सियस रिकार्ड कीता गेआ, जिसलै कि अज्ज दिनै दा बद्धोबद्ध तापमान करीबन 23 डिग्री सैल्सियस रौह्ने दी मेद ऐ। इयां गै श्रीनगर च तापमान -3 डिग्री सैल्सियस थमां 13 डिग्री सैल्सियस दे दरम्यान रेही सकदा ऐ। तोआईं लेह च घट्टोघट्ट तापमान -12 डिग्री सैल्सियस, जिसलै कि बद्धोबद्ध तापमान 4 डिग्री सैल्सियस दे कोलकाल रौह्ने दी मेद ऐ। गिलगित च बी मौसम साफ रौह्ग। उआं मुजफ्फराबाद च आंशिक तौर पर बद्दल छाए दे रौह्ङन ते उत्थै बरखा जां गरज चमक कन्नै बरखा ब'रने दे असार न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश दी सरकार श्री अमरनाथ जी दे श्रद्धालुएं गी आलमी सतह दियां स्हूलतां उपलब्ध करोआने आस्तै वचनबद्ध ऐ। उनें श्री अमरनाथ श्राइन यात्रा लंगर ते भंडारा एसोसिएशनें कन्नै गल्लबात कीती। पट्टीदर्ज जातिएं ते पट्टीदर्ज जनजातिएं पर होने आह्ली ज्यादतिएं खलाफ अज्ज राश्ट्री सतह दी हैल्पलाइन शुरू कीती जा करदी ऐ। मुल्ख 2001 च संसद पर होए दे आतंकवादी हमले दे शहीदें गी अज्ज श्रद्धांजलि अर्पित करा करदा ऐ ते पैरा एथलीट चंदीप सिंह होरें पैरा वर्ल्ड ताइक्वांडो चैंपियनशिप च चांदी दा तगमा जित्तियै इतिहास रची दित्ता ऐ। चंदीप आलमी सतह उप्पर ऐसा बड्डा मुकाम हासल करने आह्ले जम्मू कश्मीर दे पैह्ले पैरा एथलीट बनी गे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।